जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मैं वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हव संगवारी हो आप सब झन स्वस्थ और मस्त हो। हमन भी सब कोई स्वस्थ और मस्त हन। अरे देखो मैं का पकड़े हूँ, ए तिवरा भाजी संगवारी हो, जेला मैं आहा हूँ घाम में सुखाए बर, धूप में सुखाहा, और सुखा के ला, सुखा के बाद एकर सुस्का हो जाही ना, जब सुखा जाही ओकर बाद एकर सब्जी बना के खाबन करके। ये देखो तिवरा भाजी, ये दे कतना सारा है संगवारी हो, देखो ये दे। तो चलो ला पहले धूप में अच्छा से सुखा देथन, ओकर बाद एला सब्जी बना के खाए बर संगवारी हो। तो एला लाहे बर बाजार से, बाजार से लेके आइसे हवय। अउ कल ना बहुत ज़्यादा मौसम खराब हो गइस रात के 8-9 बजे कस, बहुत ज़्यादा हवा गर्रा तूफान अउ पानी गिरत रहिसे। पानी कम गिरसे, हवा गर्रा तूफान ज़्यादा करत रहिसे। तो चला पहले सुखा के आता। तो संगवारी हो, चलो जाथन नीचे, अउ दे हो गे सुखा डारे। तो चलो जाथन नीचे। अउ हरे धनिया, धनिया के बीज दे। चलो नीचे। ये देखो संगवारी मन के सरसों, बस एक पेड़ हे जे मस्त अभी फरत हे भाई, धीरे धीरे बाढ़त हे। संगवारी हो, फूल भी ना बहुत सुंदर फूले हे। चलो आप मन अभी दिखा देथव कैसे फूले हे वाला। चलो फूले हे दे, अभी पूरा फूले नहीं, फूलना बाकी हे। वो दे, वो दे, इन सब फूले हे। ओकर रात के पानी भी गिरे रहिसे। अब मैं सब ला एती कर दे संगवारी, छाँव में बहुत ज़्यादा घाम हो गए रहिसे ना, तो छाँव में कर दे रहे। अब पतिदेव काला बात करत हे, जाथन। हाँ, ले भाई, तुमन के माने देख लो। संगवारी हो, हमन के घर म मेहमान मन आथे भाई, मतलब कि बुआ और फूफा मन आथे, तो देखो उनके स्वागत के लइका मन कैसे आथे जाथे, तो अपन देखत रहो कि कैसे आथे, ठीक। ये देखो पतिदेव, कति आहे जी, नहीं तो दिखत हे। रिया, नहीं तो दिखत हे जी। काला है इसु? केरा। हाँ, काय? केरा। काय जी? केरा। खोल के देखा के दे। खोला के दे। सरप्राइज के दे। संगवारी हो, बाहर में लॉटरी खींचने वाला आइस हे, तो देखो आप मन। साड़ी लिखा है तो साड़ी। तो कुछ ले सकत हस, लेकिन ओमा कुछ निकलही, ओकर कीमत दे पड़ी तो। नहीं, नहीं, देखिए। तीन सामान नहीं पड़ा, का समझ साड़ी में नहीं, सूट में नहीं देना है। साड़ी में नहीं देना है। सूट का 50 रुपये लगेगा, लिखा है यहाँ ना। कार्डे के दाम, कार्ड को लगेगा खाली 50। तो ये कीमत इसका नहीं देना है, खाली मात्र 50 देना है। तो शर्ट पैंट लिखा रहेगा, तो पैंट शर्ट में कपड़ा में पैसा नहीं देना है, 50 रुपया देना है। तो साड़ी खुलेगा, तो साड़ी में पैसा नहीं देना है। हाँ, लो दीदी, पढ़ लो। ये तीन इनाम में पैसा नहीं देना है। यहाँ तो लिखा है ना, लिखा है ना छोटी, तीन इनाम में पैसा नहीं देना है। लिखा है। जैसे मोबाइल निकलेगा दीदी, तो मैं 200 देना है, 50 कार्ड का 250 पड़ेगा। तो घड़ी भी निकलेगा दीदी, तो 200, 50 कार्ड का 250, माने दो सामान खुलेगा तब देना है। तो दो सामान खुलेगा तब देना है पैसा 250, और ये खुलेगा तो नहीं देना है, और कुछ नहीं खुलेगा तो यहाँ 70 रुपया लिखा है, हम वापस देंगे। हाँ। मोबाइल का 200। हाँ, घड़ी में 200, माने 50 कार्ड। हाँ, निकालिए दीदी अपना। अच्छा, करना हटाना। 50 दीजिए दीदी। तो 5000 या 10,000 का इनाम नहीं है, 250 तक सामान है आपका। तो हम बता कर बोल रहे हैं, सामान भी दिखाए, वहाँ भी दिखाए, यहाँ भी दिखा रहे हैं, तो थोड़ो ना कि छिपा कर बोल रहे हैं। मम्मी, माचिस खत्म हो रहा है। ये नहीं बोलिएगा कि आप नहीं, देखिए, कोई छांट के इसमें ले सकते हैं, निकलेगा तब देंगे। आप बोलिएगा पैसा ले तो नहीं बेचते हैं, लेडीज है, जेंट्स है, ठीक। तो इसमें माने 200 और 50 कार्ड का 250 पड़ेगा, मोबाइल में भी 250 पड़ेगा। का दादा बता के दे रहे हैं, सूट साड़ी निकलेगा तो अपना 50 में ले जाइए, कोई छांट कर अपना से। 200 दे पड़ी वो घड़ी, जो सामान जाने खाली तो समझ गए हैं ना दीदी, समझ गए ना? साड़ी सूट। यहाँ देखिए लिखा है, जो वस्तु निकलेगा लेना अनिवार्य है। संगवारी हो, फूफा जी स्क्रैच करत हे, ओकर बाद ओमा से मिलथे, घड़ी लिखाए थे तो ओला घड़ी मिलथे, बट 50 रुपये में नहीं मिला घड़ी, 200 रुपये में मिलथे। मतलब हमर कोई फायदा नहीं रहिसे घड़ी लेहे के, मिले के बाद। साड़ी सूट और पैंट शर्ट के 50 रुपया और घड़ी और मोबाइल के 200 रुपया और देहे पड़थे संगवारी हो। बस वही हरे जो ओमन ला मिलिस हे घड़ी, तो आप ओमन छांट के एक ठो घड़ी ले लेथे। देखा लानी कती। वही के तू चल, वही के। वाइट तो गोल हो गया जी रिया। हाँ जी रिया, तू लहंगा कोन ला है जी, तू देखा, कोन ला है तू ला, चल। हाँ, कोन ला है जी? ओए, रिया। छोटे बुआ हा। लाइट तो चल दिस दे सही टाइम मा। ए पिया के। ए पिया के, ए रिया के। अब हमन के रिया। हमन बर कछु नहीं लाइस। चाची बर कछु नहीं लाइस। आई का बोले, का कछु नहीं लाइस ओकरो। मोर बुआ ह, छोटे बुआ। छोटे बुआ? दिल्ली के बुआ। चल किंदर के बताए। तो का, तो संगवारी मन ल कुछु नहीं कहे? संगवारी हो, देखा, लेक्चर पढ़। नावा ला चाहे? हाँ। अभी, अभी से, अभी, अभी ले हैं। ता हमर मोर बुआ ह। देखा तो संगवारी हो, कमेंट कर।